सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़े खबर आ रहल बा, बहुत बड़ खबर आ रहल बा रउआ लोग के भोजपुरी इंडस्ट्रीज के माध्यम से कि पवन सिंह गइले रहल हम मेरे रस के कमर गाना, तो उनकरा अगेंस्ट में, उनकरा टक्कर में भोजपुरी के एगो और चर्चित सिंगर, भोजपुरी के सुपरस्टार सिंगर गिनती में उहो आवेलन। उनकर नाम हटे गुंजन सिंह। उहो गा दिले बने गाना के, जौना गाना के नाम हटे मेरे रस के कमर। जी हाँ, मेरे रस के कमर गाना गुंजन सिंह हाल में, यानी आज ही के दिन ना, काल के दिन में उगा चुकल बने टीम फिल्म के माध्यम से। जी हाँ, टीम फिल्म म्यूजिक कंपनी के तरफ से गौले बने पवन सिंह गौले रहे हैं अपना ऑफिशियल चैनल के माध्यम से। ऐसे वेब के लोगो लागल रहे उनका पोस्टर पर, लेकिन वेब कंपनी से उनका रिलीज ना भइल। लेकिन गुंजन सिंह गौले बने सेम गाना मेरे रस के कमर उ टीम फिल्म्स कंपनी के माध्यम से गौले बने, जौना गाना के नाम हम मेरे रस के कमर, जौना के म्यूजिक डायरेक्टर बारे साहिल खान यानी मुंबई से। जी हाँ, ओमे घुंघरू जी म्यूजिक दिले रहे हैं, जौना गाना के पवन सिंह गौले रहे हैं। लेकिन गुंजन सिंह जौना गाना के गौले बने ओकर म्यूजिक डायरेक्शन के काम कैले बने साहिल खान मुंबई से। जी हाँ, लोग इहो बता दी कि गुंजन सिंह के गाना के लोग उतने सराह रहल बा जितना पवन सिंह के गाना के लोग सराहल सटे। जी हाँ, गुंजन सिंह आवाज के माहिर, बहुत सुपरहिट गाना भोजपुरी में उनकर भी बा। जैसे रुआ लोग बहुत गाना उनकर सुनले बनी, और से ही अभी हम लोग इहो बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार गुंजन सिंह ई गाना गा के उनको एगो कल भोजपुरी इंडस्ट्रीज में बढ़ गई बा। काहे कि ऐसा आशा लगावल जाता रहे कि पवन सिंह से बढ़िया कोई ना गाई, लेकिन गुंजन सिंह उनका के जबरदस्त टक्कर देत नजर आ रहा बा। उनको रिस्पॉन्स बहुत बढ़िया बाटे। अभी जब से उनके गाना रिलीज भइल हटे तब से बहुत काफ़ी लोग सुन ले बा। लेकिन एक हम परफेक्ट आंकड़ा अगला न्यूज में बताएं कि गुंजन सिंह कितना वोट से, यानी कितना व्यू से पवन सिंह के पछड़ले बाने, अगला न्यूज में बताएं। तब तक लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए।